ला पाए बर, ए खूबसूरत हसीना। अरे हम तैयार हन बने बर, बेशरम, कुत्ता, कमीना। नमस्कार संगी हो, स्वागत है आप सबके एक बार फिर हमन के चैनल में। तो संगी हो, आज के वीडियो हम बात करबो मन कुरैशी जी और सृष्टि तिवारी जी के फिल्म लव लेटर के बारे में। त संगी हो, आप मन से हाथ जोड़ के निवेदन हवय कि वीडियो पूरा तक जरूर देखिहा और चैनल में नया हव तो चैनल सब्सक्राइब जरूर करिहा और कमेंट करके बताहा लास्ट में के वीडियो कैसे लगी तेला। तो संगी हो, जैसे कि आप मन जानत हवा, लव लेटर फिल्म जेला कि 17 जून के रिलीज कर दिए गए हवय। और ये फिल्म हा बहुत पहली बन के तैयार हो गई रहिस हवय, लेकिन कोरोना काल के वजह से फिल्म ला रिलीज नहीं किए गए रहिस हवय। तो जैसे कि आप मन अगर ये पिक्चर ला देखे हो तो आप मन ला कैसे लगे हे तेला कमेंट करके कमेंट बॉक्स में जरूर लिखिहा। संगी हो, मैं तो फिल्म देख चुके हवा, मोला तो बहुत बढ़िया लगे हे फिल्म। अब फिल्म में जैसे कि आप मन जानत हव, मन कुरैशी जी और सृष्टि तिवारी जी एमा मेन एक्टर और एक्ट्रेस हवय। और फिल्म के कहानी संगी हो एकदम पारिवारिक फिल्म हवय एमा, और लव स्टोरी हवय फिल्म कहानी में। आप मन देखे हो तो जानत हव कि फिल्म पुराना जमाना के तरह से बनाए हे, त जब वो समय ज़्यादा मोबाइल वगैरह यूज नहीं किए जात रहिस हवय, जो प्रेमी जोड़ा हवय ओमन सिर्फ लव लेटर के माध्यम से बातचीत करत रहिस हवय, मतलब चिट्ठी के माध्यम से। तो आप मन भी अगर कोनो ला लव लेटर लिखे हो तेला कमेंट बॉक्स में जरूर बताहा। और आप मन ला फिल्म कैसे लगे हवय तेला कमेंट करके कमेंट बॉक्स में जरूर बताहा संगी हो। और आप मन ला बताना चाहत हवं, फिल्म ह बहुत बढ़िया हवय, फिल्म पूरा पैसा वसूल हवय, फिल्म बहुत बढ़िया चलत भी हवय अभी थिएटर मन म। आप मन के आसपास म कौन सा थिएटर हवय तेला कमेंट बॉक्स म कमेंट करके जरूर बताहा। अगर आप मन भी फैन हवा मन कुरैशी जी के और सृष्टि तिवारी जी के, तो वीडियो ला अभी से कर दे रहा लाइक। और आप मन ला बताना चाहत हवं कि मन कुरैशी के आप मन बहुत सारा फिल्म देखे हो, हंस झन पगली, डार्लिंग प्यार झुकता नहीं, प्रेम सुमन, BA first year, BA second year, बहुत सारा फिल्म। वो सब फिल्म म मोला बहुत अच्छा लगिस हे ये लव लेटर फिल्म ह। वो सबसे वैसे तो हंस झन पगली पिक्चर आप मन जानते हो बहुत बेस्ट रहिस हे, बहुत बेहतरीन मूवी रहिस हे, लेकिन ये फिल्म भी बहुत अच्छा हवय, पैसा वसूल हे पूरा। आप मन ला ऐसे नहीं लगे कि आप मन के पैसा बर्बाद होत हे कहिके। और अगर आप मन एला देख चुके हो तो आप मन कमेंट करके जरूर बताहा कि आप मन ला फिल्म कैसे लगी, तेला अच्छा लगिस कि बेकार लगिस, कि पसंद नहीं आइस, कि पैसा बर्बाद हे, का हे, अपन राय आप मन कमेंट में जरूर दहा। और आप मन बताना चाहत हवं फिल्म के बारे में, आप मन जानते हो कि फिल्म के जो गाना रहिस हवय, ओमा इंस्टाग्राम रील बनाए गे रहिस हे, ओमा के गिने चुने आदमी मन मन कुरैशी के साथ में फिल्म देखे के मौका भी दे गे रहिस हे। अगर आप मन भी वो मौके के भागीदार हवा तो हमला कमेंट करके जरूर बताओ कि हाँ भाई, मैं भी गे रहेंव मन कुरैशी के साथ में मूवी देखे बोल के। तो संगी हो, छत्तीसगढ़ी के हर नया नया फिल्म के जानकारी आप मन हमन के चैनल में मिलत रथे। तब फिर मिलथन अपन अगले वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। अगर आप मन ला हमर ये वीडियो पसंद आइस तो आप मन लाइक, कमेंट, शेयर करे के बाद हमर चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू। अउ हाँ, बेल आइकन ला दबाना झन भूलू, ताकि हमर ये चैनल में समय समय पर आने वाला वीडियो के बारे में आप ला जानकारी मिलत रहे। त देखत रहो।